गोटे जंगल रे गोटे हरिण और गोटे छेली बास करुथिले। तांको दुई जनक मध्यरे भल बंधुत्व थिला। से दुई जनकर दुईटी छुआ भी थिले। छुआ दुईटी छोट थिबारु हरिण और छेली पिला दुईटी को बाहर को बाहरिबाकू दियंती नाही। जणे बाहर को जाए खाद्य खोजिबाकू, आउ जणे पिला दुईटी को जगिकी रुहे। एमिति भाबरे तांकर दिन गुड़िक कटुथिला। गोटे दिन छेलीटी कहिला, सांग तुमे पिला मानकू देखु थाओ, मु घास खाई देई आसुची। ठीक अछि बंधु, तुमे जाओ आउ जल्दी जल्दी टिके फेरी आसीबो। तापरे छेलीटी घास खाइबाकू चलीगला। मते लागुची एई आखपाखरे कोउठी बोधे बाघ अछि। जाउची को गोटे बुदा मूले लुचि पड़िबी, नहेले बाघ मते खाईदेब। आरे एठी तो छेली चरुथिबार देखिबाकू पाइली, हेले एठी आसी देखे तो नाही। गला कुआडे ताहाले? हौ छाड़, जोरे शोष लागिलानी। जाउची आगरे गोटे नदी अछि, पानी पी देई आसीबी। आरे नदी पाखरे तो कुंभीर अछि। बाघ जदि नदी को पानी पीबाकू जीव ताहाले कुंभीर तो बाघ को खाईदेब। ना ना ना, मो आखि आगरे से बाघ को मारिदेब एमिति होई परिबनी। केमिति कौन करी बाघ को नदी पाखकू मु जीवाकू देबिनी। किंतु मु जदि एबे बाघर सामना को जीवी ताहाले बाघ तो मते ही खाईदेब। हौ जाहा हेब देखा हेब, हेले से मरिबार मु देखि परिबिनी। एहा कही छेलीटी बाघर सामना को गला आउ कहिला, बाघ भाई तुमे भूली जाओ से नदी रे जाई पानी पीबा पाई, कारण सेई नदी रे गोटिए हिंस्र कुंभीर बुलाबुली करुची शिकार करिबा पाई। तुमे जदि सेटाकू जीव से कुंभीर तुमको मारिकी खाईदेब। हाँ कि ताहा तो बुझिली, हेले तुमे गोटे छेली होई बाघर सामना को आसीच, तुमको भय लागिलानी? मु तो तुमको खाई देई पारे। मु मो जीवन पाई चिंता करेनी, हेले मो आखि सामना रे कोउ प्राणीर क्षति हो सेईटा मु देखि परिबिनी। मु सेई बुदा पाखरे थाई सबु देखुतिली। मो जीवन को बाजी लगई तुमको नदी पाखकू पानी पीबाकू न जीवा पाई कहिबाकू आसिली। तुमे चाहिले मते खाई पार, मोर किछि आपत्ति नाही, हेले मो आखि सामना रे तुमको मरिबार मु देखि परिबि नाही। सत, तुमे गोटे दयालु छेली अट। तुमर हृदयटा बहुत बड़। तुमर एमिति व्यवहार रे मु पूरा खुशी होईगली। मु तुमको खाइबी नाही, तुमे जाइपार। हाँ, तुमर जदि केबे विपद आसे ताहाले मते तमे निश्चित कहिबो, मु तुमको साहाय्य निश्चित करिबी। तुमको बहुत धन्यवाद बाघ भाई। मते मो सांग हरिण ओ मो छुआ मते अपेक्षा करिथिबे। मु ताहाले आसुची बाघ भाई। आरे सांग हरिण, आजी मु बहुत घास खाई फेरीची। एबे तुमे जाओ खाद्य खाई आसीबो। मु तुमर आउ मो पिलांकू जगिची। ठीक अछि सांग, मु ताहाले जाउची। एहा कही हरिण सेठारु चलीगला। हरिण जीवा परे छेलीर पेट भर्ती होइतिबा जोगु ताकू भारी जोरे निद आसिला। आउ से हठात से सोई पड़िला। आउ एपटे छेलीर छुआ हरिणर छुआ को कहिला, सांग आमको तो आम माँ कुआडे भी हेले छाड़ू नाहंती। एबे चलो आमे दुई जन मिसी जंगल टाकू भलके बुली आछिबा। हाँ हाँ सांग, ठीक कथा कहिच। चलो आउ डेरी न करी शीघ्र शीघ्र जीबा। तापरे हरिण ओ छेलीर छुआ दुई जण चालिले जंगल बुलिबाकू। सांग तुमे एइठाले टिके छिड़ा होइथाओ, मु नदी पाखलु टिके पानी पी देई आछुची। कुआडे जीवनी तुमे? एइठी थिबो किंतु। ठीक अछि सांग, तुमे जाओ, मु एइठाले ही अछि। एहा कही छेली छुआटी पानी पीबाकू चलिला। छेली छुआटी जाइछि तो सेठाकू सेई बाघटी आसी पहुँचिला। आरे आरे आरे, आजी मोर की भाग्य रे। केते दिन हेब हरिणर कंचा मांस खाई नाही।
ଆଜି ମୁଁ ଏଇ ହରିଣଟିକୁ ଖାଇ ମୋ ପେଟର ଭୋକ ମେଣ୍ଟାଇବି। କିଛି ସମୟ ପରେ ଛେଳି ଛୁଆଟି ପାଣି ପିଇ ସାରି ସେଠାକୁ ଆସିଲା। ଆଉ ଦେଖିଲା ଗୋଟିଏ ବାଘ ତାର ସାଙ୍ଗ ହରିଣ ଛୁଆକୁ ତା ମୁହଁରେ ଧରି ନେଇଯାଉଛି। ଏହା ଦେଖି ଛେଳି ଛୁଆଟି ପୁରା ଡରିଗଲା। ଆଉ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ତାର ରହୁଥିବା ସ୍ଥାନକୁ ପଳେଇ ଆସିଲା। କ'ଣ ହୋଇଛି ଛେଳି ଛୁଆ? ତୁମେ ଏକା ଏକା ମୋ ଛୁଆଟି କୁଆଡ଼େ ଗଲା? ତାକୁ ତ ଦେଖିବାକୁ ପାଉନାହିଁ। ଆଣ୍ଟି ଆଣ୍ଟି, ବଣର ଗୋଟିଏ ବାଘ ତୁମ ଛୁଆକୁ ଧରି ନେଇଯାଇଛି। ଏସବୁ ତୁ କ'ଣ କହୁଛୁ? ଆରେ ସାଙ୍ଗ ଛେଳି, ତୁମେ ଏ କାମଟା କିନ୍ତୁ ଠିକ୍ କଲନି। ତୁମେ ତୁମ ଛୁଆକୁ ରଖି ମୋ ଛୁଆଟାକୁ ମାରିଦେଲ। ହଉ, ଦିନେ ନା ଦିନେ ତୁମେ ନିଶ୍ଚିତ ପସ୍ତେଇବ। ବିଶ୍ୱାସ କର ହରିଣ ବନ୍ଧୁ, ମୁଁ ଏସବୁ କିଛି ଜାଣିନାହିଁ। ମୋତେ ଟିକେ ନିଦ ଲାଗିଯାଇଛି। ଏଇ ସୁଯୋଗରେ ସେ 2 ଜଣ ଯାକ ଜଙ୍ଗଲ ଭିତରକୁ ପଳେଇ ଯାଇଛନ୍ତି। ବନ୍ଦ କର ତୋର ଏଇ ନାଟକ। ମୋର ଛୁଆଟିକୁ ମାରିଦେବା ପରେ ତୁ ନିଜକୁ ଭଲ ଦେଖାଉଛୁ। ମୁଁ ଆଉ ତୁମ ସହିତ ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ରହିବାକୁ ଚାହୁଁନାହିଁ। ହେଲେ ମନେ ରଖ, ଦିନେ ନା ଦିନେ ତୁମକୁ ନିଶ୍ଚିତ ପସ୍ତେଇବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହା କହି ହରିଣ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ଆଉ ଭାବିଲା ଯେ କ'ଣ କଲେ ସେ ଛେଳିର କ୍ଷତି ହେବ। ହଠାତ୍ ତାର ମୁଣ୍ଡକୁ ଗୋଟିଏ ବୁଦ୍ଧି ଆସିଲା। ଆଉ ସେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଛେଳି ପାଖକୁ ଫେରି ଆସିଲା। ଆଉ ଆସି ସେଠାରେ ଛେଳିର ଛୁଆକୁ ଦେଖିବାକୁ ପାଇଲା। ଦେଖ ଛେଳିର ଛୁଆ, ମୁଁ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛି। ମୋର ସେମିତି ବ୍ୟବହାର ଦେଖେଇବାର ନଥିଲା। ମୋ ଛୁଆ ପାଇଁ ମୋ ମୁଣ୍ଡଟା ଟିକେ ଖରାପ ହୋଇଯାଇଥିଲା। ମୁଁ କ'ଣ ନାହିଁ କ'ଣ କହିଦେଲି। ହଉ ଛାଡ଼, ମୋର ଛୁଆକୁ ତ ବାଘ ଯୋଉଠି ମାରିଥିଲା, ତୁ ସେଇ ଜାଗାକୁ ମୋତେ ଟିକେ ନେଇପାରିବୁ? ହଁ, ମୁଁ ନେଇପାରିବି। ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ। ତାପରେ ଛେଳିର ଛୁଆ ହରିଣକୁ ନେଇ ସେଇ ଗଛ ତଳକୁ ଆସିଲା। ଆଣ୍ଟି, ମୁଁ ଏଇ ଗଛର ତଳେ ଦେଖିଛି ତୁମ ଛୁଆକୁ ବାଘ ନେଇଗଲା। ଆଚ୍ଛା ଛେଳି ଛୁଆ, ତୁମେ ଏଇଠାରେ ହିଁ ଥାଅ। ମୁଁ ସେପଟେ ଟିକେ ଦେଖିଦେଇ ଆସୁଛି। ଦେଖେ ବାଘ ମୋ ଛୁଆକୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଞ୍ଚେଇ ରଖିଛି କି ନାହିଁ। ଠିକ୍ ଅଛି, ତୁମେ ଯାଅ, ମୁଁ ଏଇଠାରେ ହିଁ ଅଛି। କିଛି ସମୟ ପରେ ହରିଣ ବାଘକୁ ଆଣି ଛେଳି ଛୁଆ ପାଖକୁ ଆସିଲା। ଆଉ କହିଲା, ବାଘ ଭାଇ, ଏଇଟା ହିଁ ତୁମର କଞ୍ଚା ଶିକାର। ଖାଅ, ତୁମେ ମଜା କରି ଖାଅ। ତତେ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ହରିଣ। ତୁ ଗୋଟିଏ ଛେଳି ଛୁଆକୁ ମୋର ଖାଇବା ପାଇଁ ବ୍ୟବସ୍ଥା କରିଥିବାରୁ ମୁଁ ଏବେ ଏଇ ଛୁଆକୁ ଖାଇବି। ଯେତେବେଳେ ବାଘ ଛେଳି ଛୁଆକୁ ଖାଇବାକୁ ବାହାରିଛି, ଠିକ୍ ସେତିକି ବେଳେ ଛେଳିଟି ଚାଲି ଚାଲି ଆସିଲା। ଛେଳିକୁ ଦେଖି ବାଘଟି ପୁରା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲା। ଆରେ ଆରେ ସାଙ୍ଗ ଛେଳି, ତୁମେ ଏଠାରେ କ'ଣ କରୁଛ? ହଁ ବାଘ ଭାଇ, ଏଇଟା ମୋର ଛୁଆ। କ'ଣ ହେଲା? ଏଇଟା ତୁମର ଛୁଆ? ମୁଁ ଆକୁ ଏବେ ଖାଇବାକୁ ଯାଉଥିଲି। ଦୟାକରି ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ସାଙ୍ଗ। ମୁଁ କେତେ ବଡ଼ ପାପ କରିବାକୁ ଯାଉଥିଲି। ଆରେ ଏ ହରିଣ, ତୁ କିନ୍ତୁ ଏ କାମଟା କିଛି ଠିକ୍ କଲୁ ନାହିଁ। ତୁ ଏତେ ଭଲ ଛେଳିର ଛୁଆକୁ ମୋତେ ଖାଇବାକୁ ଦେଉଛୁ। ଭାଗ୍ୟ ଭଲ, ଏ ଛେଳି ଠିକ୍ ସମୟରେ ଏଠି ଆସି ପହଞ୍ଚିଗଲା। ତୁ ପ୍ରକୃତରେ ଭଲ ସାଙ୍ଗକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲୁ ନାହିଁ। ଏଇ ଛେଳି ହିଁ ତୋର ପ୍ରକୃତ ବନ୍ଧୁ। ହଁ, ମୁଁ ତୋର ଛୁଆକୁ ସେଦିନ ଖାଇ ଦେଇଥିଲି। ଏଇ ଗଛ ତଳେ ତୋର ଛୁଆଟା ଏକା ହିଁ ଠିଆ ହୋଇଥିଲା। ମୁଁ ଜାଣିନି ତୁ ଏଇ ଛେଳିର ସାଙ୍ଗ ବୋଲି। ନହେଲେ ମୁଁ ଜମା ବି ତୋର ଛୁଆକୁ ଖାଇ ନଥାନ୍ତି। ତତେ ମୁଁ କ୍ଷମା ମାଗୁଛି ହରିଣ। ମୋତେ ତୁ କ୍ଷମା କରିଦେ। ଆଉ ତୋର ସାଙ୍ଗ ସହିତ ମିଶିକି ତୁ ଯା, ଆଉ ମିଶିକି ତୁ ରହ। ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି। ଏହା କହି ବାଘ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ଆଉ ହରିଣ ଛେଳିକୁ କ୍ଷମା କରିଦେଇ ପୁଣି ସାଙ୍ଗ ହୋଇ ରହିଲେ।